राजा भट्ट डिजिटल स्टूडियो यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और घंटी को दबाएं। रिकॉर्डिंग बाय सुर संगीत स्टूडियो रामगढ़। रही मार्केटिंग पता ना रहे हो जाई सेटिंग। कोइल रही मार्केटिंग पता ना रहे हो जाई सेटिंग। गलती से अखिया हमार लड़ी गइल बारी मौसी। गलती से अखिया हमार लड़ी गइल बारी मौसी। राजू भरवा हमारा पीछे अब बढ़ी गइल बारी मौसी। भरवा हमारा पीछे अब बढ़ी गइल बा। भरवा हमारा पीछे दो दिन से पीछा हमार रोज रोज करता। ना जाने कैसे करा इतना सपरता। जब जब जानी करे हम पढ़ाई दहलिया में जाला रोजे बेटाई। दो दिन से पीछा हमार रोज रोज करता। ना जाने कैसे ओकरा इतना सपरता। लगतावे बतिया आगे बढ़ी गइल बारे मौसी। लगतावे बतिया आगे बढ़ी गइल बारे मौसी। राजू भरवा हमारा पीछे अब बढ़ी गइल बारे मौसी। भरवा हमारा पीछे अब बढ़ी गइल बा। मीठी मीठी बतिया हम के बतावेला। सुदीप सुधा कर हम के बाढ़ाई सतावेला। कि जब जब जानी करे हम सिलाई की बतिया करेला हम के बोलाई। मीठी मीठी बतिया हम के बतावेला। सुदीप सुधा कर हम के बाढ़ाई सतावेला। गलती से अखिया हमार लहड़ी गइल बारी मौसी। गलती से अखिया हमार लहड़ी गइल बारी मौसी। राजू भरवा हमारा पीछे अब बढ़ी गइल बारी मौसी। भरवा हमारा पीछे अब बढ़ी गइल बा। गइल रही मार्केटिंग पता ना रहे हो जाई सेटिंग। गइल रही मार्केटिंग पता ना रहे हो जाई सेटिंग। गलती से अखिया हमार लड़ी गइल बारी मौसी। गलती से अखिया हमार लड़ी गइल बारी मौसी। राजू भरवा हमारा पीछे अब बढ़ी गइल बारी मौसी। भरवा हमारा पीछे अब बढ़ी गइल बा।